सबुदिन तो सीधीमा स्कूल घर को आग आसे आ परे आसे हेले आज आम दुई जण एका संगे घर को फेरला बेले बाटर बाबू कहले घरे जाके काम सब जल्दी सारी दियो आम बाहर को जीवा। घरे पहुंचला पर चेंज करके हाथ मुह धोईकी पळेई आसली रोषे घर को। आसिक देखला बेलू बहु डाली बसैले तो डाली फुटेली ता सहित झुडंग आलू और जह्नी भाजीदेली खाई पीकी आम बाहरिलु। सेते बेलू टाइम 2:30 जस्ट घाटी अधारे हेजो सीधीमा सोई पड़ला कहीं एटा तार सोइबा टाइम स्कूल आसिक से तो सोई नथला। तो आम एबे आसी पहुंची गलु डुबुरी रे। बैंक रे किछि काम थला तो फास्ट बैंक काम सारिलु तापर डॉक्टर को देखबारथिला हेले डॉक्टर आज प्रेजेंट नथले तो सेठू फेरिकी पळेई आसलु डुबुरे थिबा स्मार्ट पॉइंट को। कारण हमर किछि ड्राई फ्रूट्स केक बिस्किट आ किछि स्नैक्स नेबार थिला काहे कि ना सब घरे सरी जाइतला काहे कि ना केबे केबे जदी समय अभाव रो स्कूल पई टिफिन न बनै पारे किबा सकाळ किछि बनै कि न खाइ पारे तो सब थिले ही एडजस्ट हे जहा सब दरकार नै आसिलु। आ शेषरे सीधी माता पसंद रो चॉकलेट नै आसला तापर हमें बिलिंग करके पळेई आसिलु। जहा हो पागो आज टिके भलो थिला आ हमर काम हेबा सहित बुलाबुल भी टिके हेगो। आ एमिति बाहर को आसले बुलाबुली हेले सीधी मारो भारी खुशी देखु नांती से केमति बाइक ऊपर होउची। एमिति दिनटी आज भलरे करथिला। बाय बाय देखा हेबा आ गोटे ब्लॉग रे।